छिनारी तोरा जाके खेता में अगब कुछ कर लेबो मार का उखाड़ लेबू आइबो त खनिया दे तारुआ ढुरुकी छिनरो हर हर खून बेगे लागी रारो बताओ कहते घरे अगर शौचालय में अगब हो शौचालय हम पढ़े जानी बाइक चलावे नो मां बीती देखेनी ओमा अगब रे रारी आहो खेत काहे खाती बनावल बा हो नहीं तो अरे घूम घूम के आगे के हो तू तैयारी की खेतावा में घूम घूम के ढाक देना जीव कर रे कवन रे बुझू कहाँ रे साड़ी पहने रे बसरी खलिया खेत में बुझुका रहा था छिनार बारू जार आरो दरबारे खाती कवानी अरे तन माई के बियाह दे भाई जे गच दे बियाह जाइबू गच दे तार बिना लइका के लइका हो जाई कौन मला रे दरबावा तो सुन तन जोस लो मायो बाबू छिनारी तोर माई के बियाह पुतुला का रे रुक गई छिनावा बैटरी पाथ उकेले 1200 निकला के चाबी की नहीं बा बोला माला आयो माई आयो बाबू माई के बतार खोजो आयो बाबू पैते में आगा दला बू देख लेनी आयो माई हो ए ओने ना जा भूत बा ओने भूत बा भूत बा तोहरा तो दिन है भूत लौटता हैं दिन बा दिन में छिनलो रात हो गइल बा गोरे बदाम करे ओने से हमके खेत ले ले बा एकर मतलब तू बुध का देखे दे रहल बालो तोरा मां के देखल बानी छिनलो आ करता तो केहल देलो बताओ ना होनिया बस बोलिया देनिया होनिया पूला बिलवाई खेती और हलिया थपदी के ओने भूत बतालाते हां बू देख लेनी मजा बू देख लेनी ना को पगली हमू वाला भूत दिलानी कोई बात नहीं देखी कैसन भूत होला देखो फूफा दिमाग खराब हो गइल भाई ऐसा लड़की से बियाह करा देला दिन भर सारा नपते रहतिया हां ओ गरीब का तो खूब पढ़ल लिखल बिया जे जाते नौकरी बचावा लाग जाई हां लक्ष्मी ए जाके दुताला तीन ताला पिटवा देल बिया ए जा भिखारी के हाल भइल बा हां बे डरमा हटा तो गला भाई हो माई का बोल रे बाल में करबो बामा साल खेदल बा का भइल बा बुचन मरू काली माई के दर्शन हो गइल आज काली माई तारा केहू के दर्शन हो जाई हो तोला से खोज के आ गई खेतो हमें नो भूत खड़ा रहे भूत खड़ा रहला चिनारो का भइल बा तोरा ओए चल तो दादी मोरा चल कौन बा छिनरो तू बाबा ओई में बा तू भावा वाह पीछे देखो पीछे अरे तुम देखो तो गलो हे अबे हम घराए में रानी यहाँ पे सूत के निकलता नहीं ओकरा संगे ओकरा संग काहे खाती भूत संगे काय बाबा कुछ नहीं के छिनारो हम घरे आगनी आम ना डरावे रानी पतर काटी खुदा में बोला जोक तो हम करेला छिनारो कहां बारे आयो भाई आयो बमाला मुगानी हो माई मुगाई दिया तार माई के हाथ ले दे राजा ओ हो ए सर्व दिमाग खराब कर चिप देला नटाई हम चिप देला मार गनी आपका ये चिप दिया दीनदार तू ही न चिप ले रे कब ले के रहे अबे घरवा में कोई भेस बदलता वो दो गलू भेस बदलता देख उठाई पहना मैं भूत सरवा भाग जी 1 मिनट में जानते नहीं खी इजा के करत रही तो हम है नहीं या बाका क्या
आपका चिल्लाते रहो करे जाइल गइले तो कहाँ बारे पूछू बाबा रात ना रही उ तो तू कबे के रोत रहू तो आज रात रही मारे ढोरकी के नस के बर गइल हमारा अब का करी चला घर में चल नाचे नाचे मोर में नाचे हम कुछ नहीं कर ये अगले मुतले होई तारा पे ओए रात ए काली माई ता के बक्का चराई बोका एकरे के पकड़ी ह हम बोका ना ले तू ही जा हम का करे जाई माई सासू के माई हई हम हमारा पेशाब हो जाए पेटे में आइयो हट चिन के है चिन अरे भूत बोल टेम हवाओ है टेम हवाओ हई टेम हवा बो छिनरी हिया का आइलु जा जा रानी जा पता बेगे तो तोरा। खत्म कर दे गिरा सारा छिनर आई दिया ले जा खोल ले जा हरा सुघर तार बारे तार हमर सुघर मारे सुबारे बारे तो सारा घर में ढुका तड़ू ढुकम ना का कइले बिया तार मौगी के लेवे आइल बानी का जान हम आ जानिए ले जा ओए ले जा अच्छा कइले का बिया तार माई दुआरी पर रोज पोक लिखा पूजा करतनी रोज इतना हक के सवेरे 4 बजे भोरे में चल आवती यार ढेर दूर खेत बनावले वाला बामल का करी ढेर दूर बा रोज हक फेंके वाला इन्वेस्टर हई तब बताव पागल सन की बटले बिया तू ऐसन रूप बना आ नहीं दे रात रे छिनरी आवा कई छरा के मर जाए ओही खातिर तबे त कम अरे ऐसा रूप बनाबी कि छरा के मर जा होई जे खेतवे में गलती हम आप बात किन गए भाई हम ना दे दाई ऐसा रूप बदलब के चिन्हबे ना कबू छिनर चिन्हबे ना कर अरे एगो गोड़ पर चले लगे निहुर के तन चलो तो हो काहे के बता दियो हइले हैं समझा दम तोर दुआर पे हक के शादी गई के दुइये दिन भई रहे एके गोड़ पर चल रही पूरा गांव देखले देखले रहला हो बूढ़ पुरानिया कहे न जा समझा के बेरा जा तनी अगर दोबारा दुआरे पे चोट लौक देखा। जाई देखा मछली के मुड़ी मार गिरा तोर दुआरी पे चल चुप। बोका के मुड़ा काट के धरूंगा देखा भूत करवा दे लगू ओहो ओ भूत से तू भूत कम बाड़ू मरलू करे जा हिला देलू हमरो हम ना चिन पैनी सरवा अपन मौगी के वजह तो पागल भी तू न झेल बरे हम झेला तनी चाची आज के बाद तारा दुआरी पर ना जाई अमरूद के गाछे झेलत रह छिनरो ए जे दुआरी पर हग ये बाकी केनी ऐसा धरा पड़ा काचे हके बैठी बम देले के उड़ जाई संग ही देख ली तकबो होता ना मौगा के खत्म ना दोगलवा यही तरह ले बीती हस यही तरह ए बाम पलटते रह जाई ओकर दुआरी भी खेतवा ह का करी खेता में हम सांप काट लई गांव में झगड़ा के डर से दुआरी खेते में बनानो से घर आ तू ओइ जे हक के मारता मसे बनैली बाड़ू बाबा अपन घर में आगो जरा दूसरा घर जाके आगो यही जरा तरह डेरवा सेरवा के ले बीती हस जा घर में जा का करे जो घर में का करे ओकर जाला? जाई घर ओकर भतार से कब का ऐसन ऐसन बात हमू चलम ओकर बमे हमू देखो चाहती छी ना कैसे लखरे चलो। बकरिया में ला चलाओ ए बाम करे जब हिलता जरे झरवा दम के चल झरवा आओ, दम झर- खरिया सटी आओ बमन झाई हम करवा आओ से आधी में कहीं की